बायोग्राफ़ी वीडियो में ख़ुश آمدید अॼु असां सिंध पाकिस्तान ऐं इंटरनेशनल जंहिं महान शख़्सियत जी ॻाल्हि कंदासीं उहे आहिनि सिंधी सिंगर अहमद मुगिल अहमद मुगिल वलदि हयात अली मुगिल नामियारे ॻाइणे रहमान मुगिल याने सरमत सिंधीअ जो नंढो भाउ आहे जंहिं सरमत जी गाइकीअ जो अंदाज़ु अख़्तियारु करे सरमद जे राग खे ज़िंदह रखण जी कोशिशि कई अहमद मुगिल पहिरीं मार्च उणिवीह सौ अठहठि ते पियालो ज़िले ख़ैरपुर में प्राइमरीअ खां मेट्रिक ताईं प्रियालो में पढ़ियो गवर्नमेंट डिग्री कॉलेज सखर मां इंटर पास कयाईं शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी ख़ैरपुर मां मुआशित में एम ए करण ख़ैरपुर जी लॉ कॉलेज मां एल एल बी पिणु कयई पी आई ए में चई सालनि जी मुलाज़िमत दौरान अढाई साल जापान में पिणु रहियो उणिवीह में पहिरियों भेरो पाकिस्तान टेलीविज़न ते मुतारिफ़ु थियो खेसि टीवीअ सीनियर प्रोड्यूसर सम्मी बलोचांदो इन वक् ती सदस्य आडियो कैसेटन अल्बम रिलीज थी चुका केटीएन बियन चैनल जो इंतहा मकबूल फनकार है दोस्तों इन तरह जो वीडियो के लिए असनल के ज़रूर सब्सक्राइब क्या